अब कवि लोग वे, बे कविता करे रामसा। वाह सा। फूटोड़ी कित्ती चीजां बली वे। बताइए जरा। के गड़ गुंबड़ नारेळ घटा, ईंडा जूण अपार, इतरा तो फूटा भलार, सुख पावे संसार। संसार। एक घड़ियो हुया करे और बींगे मांई पड़ जावे रस्सी। रस्सी। रस्सी पड़े उण टेम रे मांई और बड़ो शरीर में दर्द करे। करे। और बीनो जीव भी दुख पावे। पावे। अगर वो फूट जावे, रस्सी बाहर निकल जावे और बींगो जीव होरो हो जावे। गड़ गुंबड़ नारेळ, चोटी आलो नारेळ वे और चोटी रो नारेळ वे, जणा बीने फोड़े, फोड़न मांयूं चिटक काढे तो जीमीजे, बाकी बो जीमीजे कोई नहीं। है ज्यूं नारेळी हमेत मांई चिटकां वे, अगर बिण माथे बटको भरे तो दांत भाग जावे है। गड़ गुंबड़ नारेळ घटा, घटा नाम बोले वरसाद ने। बरसात। चौमासे री टेम, हावण भादवा रो महीनो, हाँ। और बाजरियां जे बळती वे, और बी टेम रे मांई ऊपरूं बादळ बेवे, और अगर नी बरसे जणा जीव दुख पावे है। और भाई बादळ बरसता वे, बिजलियां पड़ाका पाड़े और गाजे और घुरे, तो धान ही हुवे, लोगां रा जीव होरा हुय जावे है। गड़ गुंबड़ नारेळ घटार, ईंडा जूण अपार। अपार। ईंडो वे और ईंडो फूट और पछे बाद में बच्चो बणे। बणे। और ईंडो नी फूटे जितने मतलब बच्चो बणे कोई नहीं। गड़ गुंबड़ नारेळ घटा, ईंडा जूण अपार, इतरा तो फूटा भला, रामसा सुख पावे संसार। संसार। अब उण टेम रे मांई केवे कि भाई ए चीजां तो वे फूटोड़ी भली। भली। और पाकोड़ी कित्ती भली। कयो जाणीजे। काचर केळो आम रस, आहा। अर पिऊ मिथर परधान, परधान। इतरा तो पाका भला, और काचा आवे नी राजा काम। काम इतनी। ए चीजां मतलब पाकोड़ी होणी चाहिए। होनी चाहिए। काचर काच रो वे, और वो आपणे काचो वे, उण टेम जे बीने मुंह में ले लां तो खारो, खारो जहर हो जा। काचर वो भी पाकोड़ो काम रो, और केळो काचो वो ही काम रो नी। हाँ। काचर केळो आम रस, हाँ। आंबो वे, काचो केरी वे, बीने मुंह में लेवां तो बा खटाई पहली मतलब मुंह में पाणी पड़नो चालू हो जावे है। काचर केळो आम रस पिऊ मित्र प्रधान, कन्या बर बो भी डेढ़ो दूणो होणो चाहिए। आ नी के बाई बड़ी वे अर बच्चो छोटो वे तो भी कदी रिश्तो नी करे। प्रधान आदमी रो भी मतलब प्रधान भी अच्छो होणो चाहिए। इतरा तो पाका भला और काचा आवे नी काम। काम। तो रामसा बातां रा तो बेसवार लागे ही है। और अड़ने पंपापुर शहर रे मांई और एक सेठ जी जिकने मतलब बढ़िया भगवान री मेहरबानी और अन्न धन रा भंडार भरिया है। दुकानां, मिलां, फैक्ट्रियां चले, कोई चीज री कमी ही कोई है। हाँ, सेठ जी री कमी। अगर कोई भी आदमी बणज व्यापार करे और दुकानदारी रो काम करे, तो बीने सब आदमी ने आपां आ ईज केवां कि भाई, ए फलाण जी के सेठ जी है। हाँ, सेठ जी। क्यों बा एक पदवी बणज व्यापार है, वो एक बणज व्यापार सेठ पदवी सबूं बड़ी है। जाति रो कारण कोनी? अब जाति रो कोई कारण कोनी, बे सेठ जी अच्छी तरह भगवान री माला फेरे और सेठां रे चार पुत्र हुया। वाह। अब चारों ही पुत्र हुया, चार बेटा मतलब आपरा काम काज एक मतलब घर में धंधे लागा। लागा है। मोटियार हुया उण टेम रे मांई पिताजी मन में विचार करियो कि चार आपणा बेटा है। है। और छोटकियो बेटो ओ करे पढ़ाई। पढ़ाई। और मोटोड़ा तीनूं ही है, ए तो बड़ा हुय गया है। तो चारों ही मगर मोटियार हुया, जिण टेम रे मांई पिता मन में ज्ञान करे कि आपां बेटा री परीक्षा करां। परीक्षा लेवां कि भाई ए बेटा पढ़ाई करियोड़ा है और दूसरोड़ा कम पढ़ियोड़ा है, तो आपणे मांई बेटा कियो होशियार है न कियो भोळो है। हाँ, चारां री अलग-अलग। अलग-अलग परीक्षा लेवां, जो आपरे पगां माथे खड़ा हो जावे तो आपणो जीव नीचे रेवे। बेटा कमाऊ है, रिपिया उड़ावणिया है, केड़ा है? वाह। सेठ पूनमचंद बहुत ही होशियार। हाँ। अब चारूं बेटा रे आपणे कने बुलाया। चारूं बेटा ने कने बुला अर बांरे आगे वातावरण करे है। अबे सेठ जी वातावरण एड़ी करे, क्योंकि बे चारों ने आपरे अचीतरे पनाई दिया, चारां रा ब्याव कर दिया। करिया है। और चारां री बे बींदणियां आवे है। चारां रे बे बींदणी आवे जण चारों बेटा ने कने बुलान सेठ जी मेरा आगे बात करे कि बेटा, आज मैं आपरी एक परीक्षा चालू करूं। करे। तो आपने सबां ने 100-100 रुपया देऊंला। वाह। या 5-5 रुपया देऊं, चाहे 10-10 रुपया देऊंला। बिनो आपने करणो है बिणज व्यापार। हाँ। और जको 5 रुपया देऊं, बिमू बढ़ान कुण लावे और घटान कुण लावे है। और 100 रुपया देऊं, तो बिनो में रुपयो बढ़ावणो पण घटावणो कोई नहीं। अब चारूं बेटा ने बुलाया, बुला परान जैड़ी टेम ही, अर टेम वगत जैड़ा बेने पया हूंप दीना है। चारूं बेटा ने अलग-अलग रुपया दिया। रुपया देता पाण चारूं ही आप आप रे कमर रे बांध परा चांदी का रुपया। हाँ। और बे बठू रवाने। वाह। तो नोली होती और चांदी का बे सिक्का होता और बी नोली रे माई बांध बांध अन कमर रे बठू बहीर होता। ए चारूं ही लड़का बठू रवाने हुया तो चारां में छोटकियो भाई वो अच्छो पढ़ियो लिखियो। हाँ, हाँ। जणा मोटोड़ा बे आपसरी में बातां करी कि भाई आपां यूं करां, आपणे हाथे ओ छोटकियो वे जणा हिसाब है, किताब है, ओ हाथे वे तो आपणे कमी रखे कोई नहीं, पढ़ियो लिखियो। पढ़ियो लिखियो, पढ़िया लिखिया रे चार आंख वे। वाह। और विद्या धन सबूं बड़ी है। अब ये चारूं ही बठू रवाने वे और कम कम आधे किलोमीटर माथे जावे, मोटोड़ो भाई समझदार नैनकिये भाई आगे बात करी है। देन बोलियो, रे भाई, अर बिणज व्यापार तो आपां करां, पण बिणज व्यापार चारूं भेळो करां। अलग-अलग करां कोई नहीं। नैनकियो देन बोलियो, भाई, बिणज व्यापार हमेशा अलग करणो। हाँ। और एक दूजो हाथे बिणज व्यापार करणो कोई नहीं। क्योंकि आपरी कमाई आप करो और म्हारी कमाई मैं करूं, एक दूजा रे आसरे कदी रहणो नहीं। चाहे घाटो वे और चाहे नफो वे। मोटोड़ा समझदार बे कियो, रे भाई, तू पढ़ियो लिखियो है और म्हाने पढ़ाई रो इतो नॉलेज कोनी, हिसाब किताब म्हाने आवे कोनी, की करनी, मतलब आपां भेळा वां तो ठीक है। अर पछे आपरो बिणज व्यापार आपी न्यारो कर लेजो। छोटकियो देन बोले, नहीं साहब, बिणज व्यापार तो आपां भेळा कदे ही नहीं करां। अलग करां। बिणज व्यापार न्यारो करां। अब वे तीनूं ही समझाया, पण छोटकियो तो माने कोनी। जण तीनूं भाई कियो, भाई आपां तीनूं ही भेळो व्यापार करां, और ओ आपरे मतलब पढ़ियो लिखियो है, तो ओ 5 रुपया बत्ता लाई। और आपां ने है कर्मां रो भरोसो, तो आज 5 रुपया आपां कम लावां। ए तीनूं ही भाई ले भगवान रो नाम और कोई फैक्ट्री में गया या कठी बिणज व्यापार करियो या कठी मेहनत मजूरी करी, तो बे रिपिया बेर में भेळिया पण घटायो कीं कोई नहीं। ओ छोटकियो पढ़ियो लिखियो, तो अच्छो पढ़ियो लिखियो वे, वो छोटो मोटो तो बिणज व्यापार करे नी। करे कौन सा? ओ भी बाजार के माई आगे रवाने हुयो, शहर के माई जावे और ओ ध्यान करे तो इने कठी बिणज व्यापार दिसे कोई नहीं। ओ बेता बेता अमावस रो दिन। हाँ, हाँ। तो मनुष्य रे वास्ते ग्यारस, अमावस और पुन्नू। पुन्नू। ए तीन दिन वे, और उण टेम रे माई कोई अच्छो पुण्य करे, हाँ, हाँ। तो भगवान बिने फल मिले। और बाकी रोजीना जको भाई पुण्य करां, वो भी आपां ने फल मिले। पण ग्यारस, अमावस और पुन्नू है, और बढ़िया अच्छा दिन है, और उण दिन अच्छो कोई पुण्य करे तो भगवान बिने बेड़ो पार करे है। अमावस रो दिन बे घास रा गाडा और आगे चौवठा रे बीच रे माई ऊभा। वाह। और कोई धार्मिक सेठ साहूकार और अच्छो सत्यवादी आवे और आय परान जैड़ी श्रद्धा अनुसार आपरो गायां ने चारो नाके है। अब गौ माता री सेवा करे, बे गायां ने चारो नाके, जैड़ो आपरी शक्ति वे, जैड़ो रुपयो, 2 रुपया, 4 आना, 8 आना, बेड़ो बे पुण्य करे है। और आज ही लोग अठी उठी जावे जणे रिजका दूजा वे, जैड़ी शक्ति वे, दया वे, दया धर्म रो मूल है। हाँ। और पाप मूल अभिमान तुलसी दया नी छोड़िए, जब लग घट में प्राण। प्राण। आदमी रे मन में दया है तो बिण माई भगवान रो बासो। बासो है सर, दया में। और दया नी है तो बिण माई भगवान रो बासो कोई नहीं। अब वो सेठां रे छोटकियो बेटो बिणज व्यापार ध्यान करियो, ध्यान बैठो नी, बे लोग बठे भीड़ लागोड़ी। हाँ। अमावस रो दिन पुन करे, रिपिया रो, 4 आना रो, 8 आना रो, जको गायां रे वास्ते घास लावे। घास नाखे, गौ माता गायां घास चरे, और ओ सेठ बठे जाय परो और पूछताछ करी। करी है। के भाई थे इता आदमी और अठे आज कीकर भेळा होया हो? ए हंसन बोले के रे थू पूनमचंद सेठ रो बेटो। हाँ। और माया पुत्र, तेरे घर में अन्न धन रा भंडार भरिया। भरिया। और बुद्धिजीवी, पढ़ियो लिखियो, समझदार, आज थू म्हाने पूछे के थे इठे भेळा कीकर होया? जणा ओ देन बोलियो, साब मने ध्यान नहीं है, हाँ। इण वास्ते मैं आपने पूछूं, आप अठे कीकर भेळा होया? जणा बे बस्ती रा गांव रा मुखिया बे बोले कि भाई सेठ बेटा, आज म्हे इण वास्ते भेळा हुया कि अमावस रो तो दिन है। दिन है। और सब जैड़ी श्रद्धा अनुसार पुण्य करे। वाह। आज री तारीख में कोई रिपिया रो पुण्य करे तो परमात्मा बीने बेड़ा पार कर देवे है। भगवान बीने चार गुणो धन देवे। देवे। और वो सेठ जी रो लड़को और मन में विचार करियो कि भाई पिताजी रे कहियोड़ो है कि भाई बिणज व्यापार कोई भी करे और बिनो दूणा करना, दूणा नहीं डेढ़ा, डेढ़ा नहीं तो सवाया तो जरूर होवे। तो ए लोग इतनी बात कहवे कि भाई आज पुण्य करे बिना चार गुणा भगवान पाछा देवे है। तो आपां अठे 100 रुपया रो गायां ने घास नाख देवां तो परमात्मा चार गुणा आपां ने धन दे। देई। वो सीधो साधो जीव, हाँ। सेठ रो बेटो, अर वो पूगो जको बोपानी कने जाय परो न कियो, भाई ये गाडा रे मांई कितो घास है? हाँ। तो भाई थारे लेणो कितो है? वाह। इण कने चांदी का 100 रुपया। हाँ, सिक्का। आ 100 रुपया री नोली जको बिंगे आगे खाली कर दीनी है। ए 100 रुपया है, अर जित्ती गायां है, बी गायां ने सबां ने तू घास नाख देजो। व्यापारी रो बाको फाटो, बकाल रो घी पाणी रे भाव। व्यापारी मन में ज्ञान करियो रे, व्यापार करता ने कई दिन होगा। एड़ो करे कावे कोनी। चारो घणो ही बेचियो, पण एड़ो धार्मिक सेठ आज ताईं आपां देख्यो कोनी। वाह। ओ बड़ो राजी हुगो, राजी वे परो जित्ता गाडा भरियोड़ा चारा ऊं और सबां ने जित्ता पांती आया पया दे दिया और पया दे परान गायां ने बे घास नाख दीनो है। बाकी रो स्टॉक में मेल दियो और देन बोलियो, वाह रे सेठ जी, वाह सेठां, और भाई धार्मिक वे तो एड़ा वे, आज ताईं एड़ा सेठ देख्या कोई नहीं। और सेठ रो लड़को 100 रुपया आपरा ठाए कर दिया, 100 रुपया और गायां रे नियुक्त पुनार्थ कर और बठूं ए पाछा 5 बजे रवाने होया है। रवाने होया जण तीनूं भाई काई करियो, 100 रा कोई 125 करिया, करिया। कोई 150 करिया, कोई दो, मतलब जैड़ी आपरी कमाई जित्ता बत्ता बनाया। बनाया सा। ओ आपरो 100 रा 100 ही ठाए कर दिया, अर बिठूं ए रवाने होया है। ए चारूं भाई रस्ता माथे भेळा हुया, और उण टेम रे मांई मोटोड़ो भाई विचार करियो कि ओ तो पढ़ियो लिखियो है, आपां तो धन दूणो लाए। आगे सेठ जी और पूनमचंद जी बही खातो लियोड़ा और घर के बारले पाड़े एक बैठक रो मकान और बी बैठक रे आगे आपरो बही खातो लियोड़ा और बैठा। बैठा है। तो पहली टेम रे मांई बेटा पिता रे आज्ञा में बहता। बहता। और पिता ने ओढ़ देता को नहीं। अगर आज तो कोई पिता बेटा ने कहवे कि बेटा आपां ने गांव देखी ने जाणो, हाँ। तो बेटो कहे कि नहीं पिताजी, मैं अड़ने तो नहीं जाऊं, पाछो उने जाऊं। हाँ, माने कोई। क्योंकि वो अर्थ रो अनर्थ करे और पिता री आज्ञा में आजकल कमीज वेवे है। पण पहली री टेम में चाहे पिता तावड़ो होतो और कहता, बेटा अठे ऊभो रह जा, तो वो बेटो भी आज्ञा में, मतलब आज्ञा पालन करतो और तावड़े ऊभो रहतो। अब चारों ही बेटा बी जगह गया, जण सबूं बड़ो लड़को, और बीने पूछ्यो, रे बेटा, तेरे खाता में कित्ता रुपया लिखूं? वाह। नीवी लिखार पछे बत नफो कितो है? ओ देन बोलियो, पिताजी, और पहलो व्यापार हो, और आज मैं रुपया 100 रा 150 कर लीना है। पिताजी बिण खाता में 150 रुपया लिख दिया। दूसरोड़े ने बोले, बेटा, तेरे खाता में? दूसरोड़ो बोले, पिताजी, मेरे खाता में एरू थोड़ा 10 रुपया भळे कम है। तीजोड़े बेटा ने बोले, बेटा तेरे? के पिताजी, 10 रुपया म्हारी थोड़ा रू कम है। अब पिताजी ने बड़ो भारी कोड। हाँ। कि भाई ए तो थोड़ा कम पढ़ियोड़ा, अर इतनी ज्यादा पढ़ाई करी कोई नहीं। अर छोटोड़ो ओ जको माणकचंद है, अर ओ बहुत ही बुद्धिजीवी है, अर ओ आपणे आज बेड़ा पार करी। बोल बेटा, तेरे खाता में किता लिखां? तो पिताजी, मेरे खाता में लिखो, और आज अमावस है। हाँ। और अमावस रा कोई रुपयो ही पुण्य करे तो बिने परमात्मा 4 रुपया पाछा देवे। देवे। और मैं तो आज गायां ने 100 रुपया रो घास नाख दीनो है, एक ही बचत कोई नहीं। रुपयो मैं तो बचत राखियो कोई। वाह। और पुण्य री जड़ संसार में हरी वे, और आम आदमी आ ईज कहवे कि भाई पुण्य री जड़ हरी है। जण पिताजी, मैं तो बा जड़ हरी कर दीनी। बोडियो सेठ मन में विचार करियो। हाँ, हाँ। देन बोलियो, रे किता बेटा भोळा, रुपयो पुण्य करे, 2 करे, 4 करे, 5, 10 रुपया करे। 100 रुपया। ओ तो 100 रा 100 पैकड़ बोला दीना है। अब बोडियो सेठ दो चार कलमा भांगी, रीस करी, और लड़को विचार करियो, रे पिताजी ने तो रीस आई गई है। आपां तो हावळ काम करियो। वाह। और कठे रुपया फेंकिया नी, आपां तो पुण्य रो जुगाड़ करियो, करियो। पण पिताजी ने रीस आएगी। बेटा बहुत समझदार, और बे चुपचाप आपरा घर में जाता रिया है। तो पिता तीनां रे माथे तो खुशी, वाह। और छोटके माथे थोड़ा नाराज है। शाम री टाइम रसोई बणाई सेठाणी जी। रसोई बणावता पाण सेठ जी ने थोड़ी रोटी कम भाई। भाई। भोजन जीमियो उण टेम रे मांई वातावरण करे, तीनां री शोभा करे, करे। और छोटके री बात ही करे कोनी। सुबह पो फाटी पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो कंवर छत्रपति, थे दो चिड़िया ने चूण। सुई सुई करता शीतल भई, चकवी उठ पियसी मिलन गई, धर्मत पात डोलिए, जागिए राम नाम वन में सुआ बोली। बोले है। परभाते री टेम हुई, और दादर मोर पपैया बोले, कोयलियां झिंगोरा देवे। देवे। और बी टेम रे मांई सेठ जी न्हाणा धोणा कर और परमात्मा री माळा फेरे है। अब उण टेम रे मांई दुकानां और मिलां फैक्ट्रियां और दिन सुबह 10 बजता पाण सेठ जी बेने मतलब पाछा रुपया देवे और रुपया देन बेटा ने बठूं बाजार में रवाने करे है। अब उण टेम रे मांई सेठ जी आपरो बैठक ही बैठक रे आगे जाय परा बही खातो ले और चारों ही बठे बेटा सेठ जी कने पूग गया है। नैनक्यो मन में विचार करियो कि भाई काले तो आपां गलती कर दी, वाह। पण आज आपां एड़ी गलती करां कोनी। अब उण टेम रे मांई चारों ही पिताजी रे कने गया और तीनां ने सेठ जी राजी खुशी रुपया पकड़ा दीना है। और छोटके बेटा रे माथे थोड़ी आंख काढ़ी, देन बोलियो, देख बेटा, काले तो चलो कोई बात कोनी, तू पहली बार गलती कर दी। कर ली। और पहली बार गायां ने घास नाखियो, तू छोटो है, मैं तने कीं कहूं कोई नहीं। पण बेटा, आज बे घास और पुण्य रे नेड़ो मत जाजे। पुण्य करे, रुपयो 2 रुपया, 5 रुपया, 10 रुपया, जड़ी समय जड़ो पुण्य करणो, और तू 100 रा 100 पैकड़ बुलाई दिया। ओ कियो पिताजी, और म्हारा घाटा मैं पूरा करूं, और आप चिंता ही मत करो। अब उण टेम रे मांई सेठ जी भळे बीने रुपया पकड़ा दिया। अब वे रुपया दिया, रुपया देता पाण बे बठूं रवाने होया। रवाने हुया जण तीनूं भाई देन बोलिया रे कि एक बढ़िया अच्छी और फैक्ट्री है, बीं मांई मजूरी करां, तो रुपया तो आपण कने जको नोली दिए पिताजी बा तो मौजूद रही। वाह। और 2 रुपया बचावां जको बे बताऊ ये जाए। अरे बिणज व्यापार आपां भेळो करां तो ठीक रेवे। वाह। छोटकियो देन बोलियो, भाई, बिणज व्यापार तो अलग हीज करां। ओ छोटकियो ले भगवान रो नाम और तीनों फंट परोर वो भळे बाजार में गयो। अब वो बाजार रे मांई जावे, अब रामसा बहता बहता बाजार रे मांई वो बिणज व्यापार देखे तो इने कोई हमझ में ही आवे कोई नहीं। ओ कियो रे, हमें के बिणज व्यापार करां जिणूं आपणे डबल रुपया होवे। अब वो बहता बहता शाम री कमूं कम 3 बज गई। वाह। अड़ने एक जणा रे और बिल्ली लियोड़ी कने, गळा रे मांई हांकळ घातियोड़ी। हाँ। और हाथ में बा हांकळ पकड़ियोड़ी और वो बिल्ली लियोड़ो और आवे। हामी आवे। अब माथे मेहंदी एंदी लागोड़ी देखी, ओ मन में विचार करियो, बिल्ली आड़ी घणी फिरे। हाँ, मेहंदी लगोड़ी। और माथे भळे मेहंदी लागोड़ी। हाँ। और गळे रे मांई बढ़िया आछी सांकळ घालने। ओ पूछ्यो, रे भाई, इने बिल्ली ने क्यों पकड़ी? वाह। वो हंसियो, हंसन देन बोली, रे थू लखपति सेठ रो बेटो है। हाँ। और तेरे घरे मिलां है, फैक्ट्रियां है और कपड़ा रा भंडार भरिया। भरिया। और थू ई चीज रो पूछे कि ई बिल्ली ने ते काबू कीकर करी। जणा वो लड़को देन बोलियो, तो ये बता तो खरी कारण काई? बता। और देन बोलियो, आ बिल्ली नहीं है, आ है गुणवान। हाँ। अर इन गुण नो कोई पार ही है कोई नहीं। तो के गुण है इमें कि जिणने मिलां, फैक्ट्रियां, दुकानां वे, कपड़ा री दुकान वे, और अगर एक चूहो हिलगो वे, हाँ। और मीटर जको थान वे और कपड़ा रा थान वे, बी थान ने काटणो चालू कर दे, तो हजारों कपड़ा रा नुकसान कर दे। तो लाखों रुपया रो कपड़ा रे मांई घाटो जातो रे। अगर जिण घर में बिल्ली वे, जिण दुकान में एक रात बिल्ली रेवे, तो चूहा ने वा पैदा ही होण दे कोई है नहीं। और उण टेम रे मांई सेठ रो लड़को मन में विचार करियो, अगर आपां आ चीज खरीदां तो पिताजी आपां ने इनाम देई और आपणी अच्छी शोभा करी। ओ देन बोलियो, रे भाई यूं कर, अर आ बिल्ली तू मने दे दे। अर काई कीमत लेवे? ओ मन में ज्ञान करियो रे, बिल्लियां रे ग्राहक। हाँ, हाँ। तो के बिल्लियां रो ग्राहक जणा सेठ जी तो कोई भोळा ही ज है। अब उण टेम रे मांई देन बोलियो, भाई मैं कीमत तो करूं नी, और थे जगत सेठ रा बेटा हो, हाँ। और आप रे जचे जको दे दो। अब आ नोली दियोड़ी 5-10 रुपया, अर बे हा जको बिने पकड़ाई दीना है। वो मन में ज्ञान करिया के भगवान परमात्मा आज आपणा बेड़ो पार होयो। किती मजूरी करां तो भी आपां ने इतना रुपया मिले कोनी। पण आपणो तो सेठ जी दाळद दूर कर दीना है। 10 रुपया ले वो रवाने होगो और बा हांकळ बेने सेठ ने पकड़ाई दीनी। तो सेठ जी रे लड़को बड़ो मतलब विश्वासी और दिल रो साफ। अर भगवान रे नांव रे माथे बिल्ली पकड़ परो और वो रवाने होयो। बाजार रे मांई अठी उठी फिरे, बाजार में और भी बड़ा बड़ा सेठिया। सेठ। बे मन में ज्ञान करे रे, काले तो 100 रुपया रो घास नाखियो। नाखियो। और आज वो एक बिल्ली री हांकळ पकड़ लायो है। तो कोई ज्यादा पढ़ाई करणो, कोई गड़बड़ होगी, हुयो के? हाँ, दिमाग में फर्क पड़ गयो। अब वो बिल्ली ने ले 5 बजते ही सीधा घर हामी रवाने होया। अब घर रे हामी रामसा जावे र तीनूं भाई बी रस्ता माथे चारों री मिलाप होयो है। तीनूं बिने हामी देखे तो हाथ में इने बिल्ली पकड़ियोड़ी नो लेन आवे। आयो। ए आपसरी में बात करी, रे बेटो, बिल्ली कीकर लायो? वाह। दूजोड़ा देन बोलियो, अरे बिल्ली कोई पया देन थोड़ी लावे। हाँ। अरे ए बिल्लियां तो घर में अठे घणी फिरे। अब उण टेम रे मांई ए चारों ही पिता आगे बही खातो लियोड़ा बैठा और, वाह। चारों ही बुट पिता कने पूग गया। आगे पिताजी कने पूगार पिताजी अर बेन चारां ने देखिया अर ननकिया कने बा बिल्ली देखी। वाह। अर भळे मन में बहम पड़। हाँ। मोटोड़ा ने पूछ्यो, बेटा तेरे खाता में किता लिखां? के पिताजी 100 रा और 175 रुपया मेरे कमाया। 75 रुपया बत्ता करिया हूँ, जो 175 मेरे खाता में लिख देजो। दूजोड़ो देन बोलियो, पिताजी मेरे खाता में और 160 रुपया लिख दो। वाह। तीजे नंबर बोले, पिताजी और मैं इतो होशियार कोनी, जो मेरे खाता में 150 रुपया लिख दो। और चौथोड़ा ने बोले, बेटा तेरे खाता में के लिखूं? हाँ, बता भाई। आगे तो घास तो लिखियोड़ो 100 रुपया रो। हाँ। अब बोल थारे 10 रुपया रे खाता में के लिखूं? बता। अब उण टेम रे में देन बोलियो, पिताजी, और आ जको बिल्ली है, मेरे खाता में 100 रुपया री नी लपाड़े, आ बिल्ली भळे लिख देजो, मेहंदी लगायोड़ी। मेहंदी लागोड़ी। और बिल्ली पिताजी लाखों रुपया रो अपने फायदो करे। अगर दुकान मिलां फैक्ट्रियां है, बींगे मांई कपड़ा री दुकानां रे मांई जे अगर चूहो आ जावे तो चूहा ने आ बिल्ली खत्म करे है। तो लाखों रुपया रो कपड़ा रो सुधार हो। हाँ, फायदो रो धंधो है। ओ फायदो पिताजी। अब पिताजी कलम दो चार भळे भांगी। भांगी। रीस आई। आई। पिताजी मन में ज्ञान करियो, अर बेटा ने घणी पढ़ाई करे, पण पढ़ाई काम आई को नहीं। व्यापारी घणे करे, अर व्यापार में घाटा नफा ही वे। हाँ। पण ए तो सीधा मतलब पूरा ही घाटा हीज है। भाई 5 रुपया, 2 रुपया घाटो सहन करां। हाँ, वो। ए तो जिती देवां रकम बिती रकम रा पैंकड़। कोई नहीं। अब उण टेम रे मांई सेठ जी रीस में होयार चारूं भाई मांई घर में जाता रिया है। शाम री टेम सेठाणी जी भोजन बनायो। बनायो। भोजन बनाई और भोजन माथे सेठ जी ने बुलाया, भोजन जीमे। सेठ जी ने किने भोजन भावे? भावे कोनी। क्योंकि पुत्र जिते पगां माथे नी वे, जिते सेठ जी ने बड़ी भारी चिंता वेवे है। क्यों पनाया पताया वे और भाई भाई आपरा अलग वे। हाँ। और पगां माथे वे तो आपरी फैमिली ने होरी लेन टाइम पास करे, और अगर अणकमाऊ वे तो भाई भाई ने हारो देखो ये नहीं, चिंता रेवे। क्यों चिंता रेवे? अब पिता ने चिंता पूरी के वो बेटो है, पढ़ियो लिखियो, पण रस्तो सही झेलियो को ये नहीं। अब सेठां ने रोटी भळे कम भाई। जणे सेठाणी जी देन बोली, ओ सेठ जी, क्यों चिंता करो? जको घाटा लाई बे नफा लाई। घाटो नफो भाई वे और चिंता करने री बात को ये नहीं। अजे टाबर बुद्धि है और बच्चा माथे एड़ो भार पड़ियोड़ो को ये नहीं। आप चिंता मत करो और ए आपरो घाटो आप ही पूरो। हाँ, आपणे कोई चिंता। आप चिंता क्यों करो? अब सेठ जी देन बोलियो कि अब कीकर करां, इण लड़का ने हमें रुपया देवां आगे कि परीक्षा लेवां कि नी लेवां? हाँ। क्यों ओ तो रुपया देवां जी, वो तो ठा है। हाँ, मिनिया खरीदने लावे। अब उण टेम रे में तीसरो दिन उगो, दिन उगता पाण अर तीनूं भाई चला परा न सेठ जी रे कने गया, अर चौथोड़ो आपरो कने जातो रियो है। अब इणा पग धीरे उठे, क्योंकि दो बार गलती करी। तीनां ने सेठ जी राजी खुशी रुपया पकड़ाय दीना है। ओ चौथे नंबर और जाय परो सेठ जी आगे प्रणाम करे, हाथ जोड़ ऊभो रियो कि पिताजी, आगे गलती करी, पण हमें गलती करूं को नहीं। सेठ जी रीस रे मांई बीने भळे बा नोली पकड़ाई। पकड़ाई। देन बोलियो, देख, घास मत नाखजे, और मिनिया मत खरीदजे, और बिणज व्यापार एड़ो करणो जिण में आपणे फायदो मिले। ओ कियो, पिताजी, आप चिंता ही मत करो, और म्हारा घाटा मैं आप ही पूरा करूं। अब वो तीनां भाइयां रे हाथे बीर हुयो, चारूं भाई हाथे रवाने बीर हुगा। वाह। आगे शहर के मांई जावे, उण टेम रे मांई बिच बड़े वे तीनूं ही भळे समझावे। वाह। के रे भाई, म्हारे हाथे हाल जा, अर तू हाथे वे तो आपां डबल रुपया करां। ओ के नहीं, बिणज व्यापार तो एकला हीज। हाँ, एकले धंधो करूंगा। हाथे तो नी हालां। वाह। अबे तीनां ने अलग मेल दिया और वो भळे बाजार में रवाने होयो। बाजार में रवाने हुयो, बहता बहता और कोई बिणज व्यापारी ने समझ में नहीं बैठे। वाह। और अड़दे एक भाई खड़िए कानां रो कुथियो आयो। जिण जग्या देखे वे तो वो टोमी कमरानी कुथो। हाँ। और हांकळ गळा में घालियोड़ी न पकड़ियोड़ो बाजार रे मांई लियोड़ो और बेवे। बेवे। ओ ज्ञान करियो रे बेटो, काले तो बा बिलकी, बा छोटी। हाँ। ओ आज कमरहाणी है कुत्तो। अर कुत्ता घणा ही फिरे, इण मतलब काबू क्यों करियो? वाह। ओ जान पूछियो रे के भाई, आज इण थू तो बंदोबस्त में नी काबू इण कुत्ता ने क्यों करियो? हाँ, हांकळ घालियोड़ी। हांकळ घालियोड़ी गळा में। ओ कियो रे, तू सेठ जी रो लड़को, समझदार है। बुद्धिवान। और बुद्धिवान है। थने ई बात रो ठा ई को ये नहीं। तो आगे इने मतलब कुत्तो नी बोले। वाह। ओ कुण है कि आ है चामली बाड़। ओहो। जिणे घर के मांई आ चामली बाड़ वे और बी घर में आदमी आराम हूँ नींद लेवे। लेवे। अगर जे रात री टेम चोर आवे और लाखों रुपया री चोरी कर लेवे। और जिण घर में आ चामली बाड़ वे तो चोरी वे को ये नहीं। सेठ ज्ञान करियो रे, आपां लखपति, आपणे घर में धन घणो ही। हाँ। और जे आपां ओ खरीद लां तो पिताजी आपां ने इनाम दे। पछे आपणे इनाम में कमी रे को नहीं। अब उण टेम रे मांई ओ देन बोलियो, भाई, इणी कीमत कितनी है? तो सेठ जी, कीमत तो इणी मैं लगाऊं नी, और आपरी इच्छा वे जो आप मने दे दो। अब वो 5-25 रुपया दे परो नोली कर खाली और बा हांकळ पकड़ परो बी कुतिया ने लेन बीर होयो है। अब उण टेम रे मांई कुतिया ने ले वो रवाने हुगो और बाजार रे मांई बे जिता सेठ साहूकार बे मन में विचार करे रे, ओ के व्यापार चालू करियो। वाह। पहले दिन मिनी खरीदी। हाँ। और आज वो बेटो कुतियो भळे। खरीद लियो। वाह। ओ इण बात रो पहलो भाग हो, ओ भाग आप लोगों ने किकर लागे कमेंट करने बता दीजो। अच्छो लागो तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और इण बात रो दूसरो भाग हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल आप लोग सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ऑन कर दो, ज्यों ही मैं अपलोड करां तो सबसे पहला आप लोगों तक पहुंच सके। राम राम सा, धन्यवाद।